कि सब फलवा तो लैला बलम जी उकिया काहे न लैली हो कि हम तो मंगली पियर सड़िया सुटवा काहे ले आईली हो कि हम तो मंगली पियर सड़िया सुटवा काहे ले आईली हो कि सब फलवा तो लैला बलम जी उकिया काहे न लैली हो सब फलवा तो लैला बलम जी। सुटवा काहे ले आईली हो हम ता मंगली पियर सड़िया सुटवा काहे ले आईली हो सब फलवा सब फलवा लैला बलम किया काहे न लैली हो सब फलवा लैला बलम इकिया काहे न लैली हो सब फलवा तो लैला बलम जी। ताली क्या बात 1 2 3 4 ताली बजा के हाजीपुर गैलो बजरिया फुलवा काहे न लैली हो हाजीपुर गैलो बजरिया फुलवा काहे न लैली हो सब फलवा तो लैला बलम जी सब फलवा तो लैला बलम दौरा काहे न लैली हो सब फलवा तो लैला बलम दौरा काहे न लैली हो सब फलवा तो लैला बलम जी। ताली जरा दोनों हाथ इधर वाले 1 2 3 4 ताली इधर से एक बार हम ता मंगली पियर चूड़ी ललका काहे ले आईली हो हम ता मंगली पियर चूड़ी ललका काहे ले आईली हो सब फलवा सब फलवा लैला बलम दौरा काहे न लैली हो सब फलवा लैला बलम दौरा काहे न लैली हो सब फलवा लैला बलम जी। ताली 1 2 3 4 क्या बात दोनों हाथ उठा के क्या बात जाओ इधर वाले जाओ नहीं नहीं नहीं
लैला बलम दौरा काहे न लैली हो सब फलवा लैला बलम दौरा काहे न लैली हो सब फलवा लैला बलम हम तो मांगली पियर सड़ी सुटवा काहे ले आईली हो हम तो मांगली पियर सड़िया सुटवा काहे ले आईली हो सब फलवा लैला बलम